राम राम बाबू बहनां ने, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट करियो। ओही माता की कथा सुनाऊंगी। सबकी कोख हरी भरी रहवै, सबके सुहाग बने रहवै बाबू, बेटे जिऊंदे रह, भाई भतीजे जिऊंदे रह बाबू, माँ के जाए जिऊंदे रह, देह नरोगी रह उनकी। साल भर का त्योहार है बाबू, ध्यान तै सुनियो। एक राजा के सात बेटे थे, एक बेटी थी। ओही माता का दिन था। तो बहू बोली कि माँ, हम जंगल में जावां अर बेर कचरी तोड़ ल्यावांगे, फली फलूंगा अर पीली ल्यावां खोद के। बोली, अच्छा बेटी। लड़की बोली, मैं भी जाऊंगी। तो माँ ने बड़ी रोकी, बेटी तू ना जावे तो राजा की लड़की अर वो गाम के लोग हमने के कहेंगे? बोली, ना, मैं जाऊंगी। घोड़ा हठ, बैल हठ, तिरी हठ, राज हठ, या तोड़ी तुड़न मोड़ी मुड़ा दापणिया पै जा। लड़की चली गई। गई तो भाभी बोली, अक री बीबी, तू तो खोद ले पीली, अर हम तोड़ ल्यावां बेर कचरी, फली फलूंगा। अक अच्छा। लड़की ने तो के करा काम, खोद के अर स्यूं माता के कच्चे बच्चे सब तांसले भर लिए, काट पीट के। आई भाभी, हाय री नणद, यू के करया तन्ने? छाती में दुआथड़ मारी। अक स्यूं माता आवेगी री माँ, हमने मार देगी। अर भाज लो, लप जप करके ठाण लागी। इतने में आगी स्यूं माता। छह जणियां तो ठा लिया, सातवीं रह री बहू, राजा के बेटे की बड़ी। बोली, हत्यारणो, जाओगी कड़ै? स्यूं माता ने तो खट झटका ते अपना तांसला पटक लिया। अक जाओगी कड़ै, मैं तो कोख ल्यूंगी। तो सारी जणी रोण लागी, वा कह मैं नी देऊँ, वा कह मैं नी देऊँ। तो बोली, मैं तो राजा की बेटी कोख ले लूंगी। तो बड़ी बहू बोली, हमेशा बड़े का मरण हुआ है, समझदार आदमी का। बोली, ए माता, तू इसकी कोख ना लेवे, ना लेवे मेरी दिराणियां की, तो राजा हमने काट के कोल्हू में पीड़ देगा, तो मेरी ये कोख ले ले। अक ठीक है, मन्ने तो कोख चाहिए। कोख ले ली। वे तो सारी लीप पोत के अपना धोक पूजा लाग रियां करण। कोई पूड़े पोवे, कोई पापड़ी तारे, कोई कुछ करे। अर वा पागलां की तरियां फिरे जंगलां में, गलियां में धक्के खांदी। उसके तो कुछ नहीं रहा, सब कुछ नष्ट हो गया। तो राजा भी कचहड़ियां में रह गया। उसका हो गया सिलबट्टा, के बोले कर उन्हें, पत्थर का। अर वो लड़के भी आलणे के आलणे ठंडे, पालणे के पालणे ठंडे। तो इतने में होए भगवान के करणे, उन्हें साल हो गया बीतदे ने। तो एक दिन बेमाता जोहड़ पे बैठी, पंडित्याणी का रूप भर्यो, अर उन्हें उसकी टांग बोच दी फिरदी गिरदी ने। बोली, ए माता, मन्ने कोई वरदान दे। पंडित्याणी ने सोची, जो स्यूं माता बन के, पंडित्याणी बन के आई थी, अक मैं इसतै के आशीर्वाद दूं, इसका तो बहुत बुरा हाल हो रहा। बोली, बेटी, तेरे भाई जीवैं, साईं जीवैं, बूढ़ सुहागण होवै, तेरे बेटे जिऊंदे रह। वा दोनों चरण पकड़ कर रोण लागी, बोली, माता, तन्ने इतना बड़ा वरदान तो दे दिया, मेरा तो कुछ भी कोनी। अर आप यू के कर रियो, कोई फोड़ दे, कोई तोड़ दे, कोई खेल बना दे, कोई यार माटी के बनावे। बोली, जिसकी अच्छी करनी हो तो उसका पूरा हो, जिसकी माड़ी करनी हो, बीच में बच्चा खत्म हो जाए, मैं खेल खेल लूँ। अक अच्छा। अर तू बेटी न्यू कर इब, बियाबान जंगल में जा, अर बियाबान जंगल में एक लंगड़ी गऊ है, तू जाके उसकी सेवा कर ले। उसकी धर्म बहन है स्यूं माता, जो वा तेरी कोख दुआएगी तो दुआएगी, नहीं तो दुनिया में कोई नहीं दुआ सकदी। अक अच्छा। कहाँ गई बेचारी, जाके देखा तागड़ी तागड़ी गंद चढ़ रहा, गारा। गौ माता भूखी तिसाई फिरै उठ के भरमदी, उन्हें सारा तो गारा सींत्या, गौ माता के नीचे सूखा करया, घास की खोर भरी, दाणे का तांसला धरया, पाणी का डोंगा धरया। आई गौ माता, वो तो खा के पी के न्याल होगी, आत्मा खूब प्रसन्न होई। खूब प्रसन्न होई तो ओए राम जी के करणे। वा बोली, लड़की तै ना, लड़की तै नी। वा फेर आई लड़की, वा फेर करगी। फेर लंगड़ी गऊ ने सोची, आज तो मैं लुक के देखूंगी, इस बियाबान जंगल में कौन आ सकै। उरे तो चिड़िया के भी पर नी लागदे। अर आज तो मैं लुक के देखूंगी, यू दुखियारा कौन है। तो लंगड़ी गऊ खड़ी होगी। इतने में बहू आई, बहू ने आके सारा काम कर दिया अर लागी चालण। बहू का तो जाण होया अर गौ माता का आण होया, दब देसी पल्लू पकड़ लिया। बोली, बोल तो भूत अक प्रेत है? बोली, ए माते, ना मैं भूत ना मैं प्रेत, अर मैं तो राजा के बेटे की बहू। बोली, बेटी मांग के मांगै, अक तेरा दिया सब कुछ, अक ना मांग। अक माता तेरा दिया सब कुछ, अक नहीं तीसरा वचन ना मांग। अक स्यो माता तो मेरी कोख दुआ दे। बोली, बेटी है तो मुश्किल, फिर कोई बात नहीं, अर मैं जाऊंगी। अच्छा चाल। अक अच्छा। गई, स्यो माता तो लीप कै पोत कै अपना पूड़े लाग रही पोण, नहाई धोई, हार सिंगार लाई, खुले बाल पड़े। बोली, देखियो रे, थारी मौसी आई, पीढ़ा दइयो, मूढ़ा दइयो। बोली, बेबे, तेरे पीढ़े मूढ़े पे जद बैठूं, मेरी आई के राखेगी? मेरी आई के राखेगी? बोली, ओ के मांगेगी जा रही, खाण पे मरेगी, नाज मांग लेगी, दाणा मांग लेगी, घास मांग लेगी, और के मांगे थी या? बोली, काहू वो बैठ जा, चुप है। बोली, नू नी वो, वचन भर लो। वचन भर लिए। अक एक दो तीन वचन टलूं, कुंभी नरक की कुंडी में पड़ूं। मांग के मांगै? अब बोली, वो राजा के बेटे की बहू की कोख दे दे। स्यो माता ने दोनों हाथां की दुआथड़ मारी छाती में। अक जा ए हत्यारण, तेरे बहन जा बहन जी काटे पीटे जब तो बोली नी, अर आज तो बोल पड़ी। बोली, बेबे इतनी छो में क्यों आ रही? बचनहारी हो जा। अक बचनहारी नी होंदी तो जा, जाके कह दे उन्नै लीप लेगी, पोत लेगी, हार सिंगार ले लेगी। अर एक औरत के 12 बच्चे हैं, वो अपने बच्चा ने रोज गाली गलौच देवै, अर मैं उसकै जाऊंगी। आज वा गाली गलौच देंदी पाई, मैं एक की नाड़ तोड़ के ले आऊंगी अर आके राजा के बेटे की बहू तै दे दूंगी। अर कह दे लीप लेगी, पोत लेगी, नहा लेगी, धो लेगी, हार सिंगार ले लेगी। अक अच्छा, गई उसकै जिसकै 12 बच्चे थे, वा थी कोई मेरे बरगी बेशरम सी। वा नहाई धोई, हार सिंगार लाई, बाल बाल मोती पोयो अर पिलंग के ऊपर लोट रही। तो छपेरों को अपने बच्चे ला रखे, वो दूध ही लाग रहे पीण, कोई लाड कर रहे, कोई खेल रहे। तो वा बोली, अक ए स्यो माता, जे तो कड़ी सुण दी गिणी तो मन्नै एक और देइए, मन्नै उड़ै सी को जाडा लाग गया। स्यो माता की छूट गई हांसी, अक ए बोली बहू, आई तो थी मैं इस पै तै लेण, रोज गाली देण आली, आज मन्नै इस तै भी देणा पड़ गया अर उस तै भी देणा पड़ गया। अक चलो, फेर गई लंगड़ू गऊ धोरै, अक जाके कह दे उन्नै राजा के बेटे की बहू नै, मैं उसके घरां जाऊंगी, डैण का रूप बर कै, अर मेरे भयंकर रूप नै देख कर डरेगी तो कुछ नहीं, नहीं डरेगी तो सब कुछ है। बगी बगी गई गौ माता तो राजा के बेटे की बहू नै लीप रखे, पोत रखे, हार सिंगार ला रखे, बाल बाल मोती परो रखे। बोली, ए बेटी। अक हाँ माता, के ल्याई मेरी कोख? बोली, बेटी कोख तो देगी स्यो माता ही। अर मैं तेरे तै एक बात बताण आई। अक बता माता। अक स्यो माता तेरे इब डैण का भेष बर कै आवेगी, अर तो उसके पैरां में पड़ के उठिए ना। अक अच्छा। गई स्यो माता डाकण का भेष बर कै, इतने बड़े बड़े दांत, इतना भुंडा परेवा, खुले उसके बाल, खाऊं पाड़ूं करदी गई। राजा के बेटे की बहू तो धूम पैरां में। ले स्यो माता तो प्रसन्न होगी। तो इतने में देखा, आलणे के आलणे खेलैं, पालणे के पालणे खेलैं, गलियां के गलियां में खेलैं। राजा कचहरियां में ताण लग गया न्याच कह के। तो इतने में सासू बोली बांदी तै, अक जा ए बांदी, चंद्रोली कै खल की डली गेर आ, तेल की पली गेर आ, देख कर रोवेगी। गई, देखा उसकै तो च्याम्ब्या च्याम्ब्या हो रही, राणी पूड़े लाग रही पोण। फेर उल्टी गई बगी बगी। बोली, ले राणी, तेरी खड़की डाली, तेरे तो बहू बेट्यां के मौज हो रही सारी चीजां की। बोली, जा ए हत्यारण, जिस तन्नै मेरा बोल चुभोए भगवान तेरा चुभोइयो, आ दिखाई चाबुक। बोल्या, राणी माता, जाके देख लो, मैं कोई झूठ थोड़ी बोलूं। तो गई, सासू का जाण होया, बहू का आण होया, अक ले माता जी बाणा। बोली, ए बेटी आण करे बण्याण करे, अक लाला आण करे नी बण्याण करे नी, स्यो माता ने ली थी, स्यो माता ने दे दी, को कहाणी पियो पाणी, इसा कहण आली का भला, इसा सुणन आली का भला। बेबे, जिसी थारी बहन ना आवे, इसी कह दी, वो अपनी बहन को हौसला बढ़ाइयो, अर ध्यान तै वो मेरी कहाणी सुनियो अर अपनी बहन की मदद करियो।